बोलो भगत वत्सल भगवान की। आज्ञा भई गुरुदेव की, तो लीनी शीश चढ़ाय। कथा कहूँ शनिदेव की, तो भाषा सरिस बनाय। गुरु की आज्ञा पाई के, तो चित्त में कियो विचार। काय तजो राजुगत सूं, कथा करी विस्तार। सुम सुरसुती सुमरूं मोरी माई, गणपत लागूं तोरे पाय। सुरसुती सुमरूं मोरी माई, गणपत लागूं तोरे पाय। तो सुमर्या सुख संपत्ति थाई, गवरी सुती मोहे बुद्धि बताय। गुरु प्रणाम करी शीश निवाऊं, शनि देव की कथा सुनाऊं। गुरु प्रणाम करी शीश निवाऊं, शनि देव की कथा सुनाऊं। बोलो भगत वत्सल भगवान की। भगवान शनेश्वर जी महाराज री कथा है, जो मैं आपने सुनाऊं, जैसी म्हारी टूटी फूटी है, आप गलती वे तो क्षमा कर दीजिए। सुमरूं देवी प्रभु सुमरूं देवी सनेसरी राजा। सुमरूं देवी सनेसरी राजा। मनवा चित सारे सभी काजा। साचो देवी सनेसरी केहूँ, जाके पावे सदा मैं रेहूँ, जाके पावी सदा मैं रेहूँ। सुर 33 मुनीसरी धावे, ब्रह्मा विष्णु महेश मनावे, ब्रह्मा विष्णु महेश मनावे। सर्व शिरोमणि ग्रह है भारी, तो निस दिन ध्यावे सब नर नारी। सुमिरे जाही सदा सुखकारी, भूले ताकी करे खुवारी। सूरज सुत छाया को पूत रामा। सूरज सुत छाया को पूत, जाकी माया है अविधूत, जाकी माया है अवधूत। सुर नर तासों रे प्रभु, सुर नर तासे कोई उलझानो, सदा सरब दायको मानो, सदा सरब दायको मानो। याकी कथा सुने चित लाई, बिघन टले सुख संपत छाई। नवहु गृह जू सदा सुखदाई, एक समय मिली सभा बनाई। अद्भुत सभा देख मन हरणी, तासु प्रमोद कहा लो बरणी। अरस परस, अरस परस सभी बातों करे, हित चित की उरी माही धरे रामा। एक न कहो सुनहु की नाही, कौन बड़ो है आपां माही। बोलो भगत और भगवान की। एक समय नवी गृह भेळा ऊपरा और एक मीटिंग बणाई, यानी सभा जोड़ी, विण में कह्यो कि भाई आपां रे नव गृह में सबऊं बड़ी गृह कुण है ने हेंगों छोटो कुण है। एक न कहो सुनहु के नाही, कौन बड़ो है आपां माही। तो केवे आपस में हामी बूढ़ा ऊभा जका केवे मैं हेंगाऊं बड़ो, कोई केवे मैं हेंगाऊं बड़ो। निज मुख बड़ा कहत है सगरा, मोह माया मचा है झगड़ा। सब ही कहे इंदर पे चालो, जिसकी कही सो भविसी भालो। सब ही कहे इंदर पे चालो, जिसकी कहसी सो ही भालो। झगड़त सकल इंदर पे गए, इन सब देख इंद्री मन भय। इन लखी इंद्र सोची मन भय। सबहु कह्यो प्रभु, सबहु कह्यो न्याय हमारो। छोटो बड़ो हमें कै डारो, छोटो बड़ो हमें कै डारो। सभी केवे भाई, हम आपां मूं ओ तो कुण कह सके, निज मुख बड़ा कहत है सगरा, मोह माया का मचिया झगड़ा। तो एक बोलियो भाई इंद्र राजा कने हालो, वो कहे जकी बात सही है। सब ही कहे इंद्र पे चालो, जिसकी कहसी सो ही भालो। झगड़त सकल इंद्र पे गए, इन लखी इंद्र सोच मन भय। आने देख और इंद्र भगवान सोचने लागा कि आज नव गृह भेळी होन कीकर आवे। सब कहो न्याव हमारो कीजे, छोटो बड़ो हमें कह दीजे कि भाई म्हारो न्याव करो और छोटो बड़ो म्हारो मूं कुण है वो बताओ। तो इंद्र भगवान कांई केवे, इंद्र कहे मोको नहीं खबर, मेरे भावे सब ही जबर। के भाई मने खबर नी, म्हारे बा तो सब जबर ही जो। अरे किस किस को मैं बुरा मनाऊं, मेरे मुख सूं क्यों रे जनाऊं, मेरे मुख सूं क्यों रे जणाऊं। विक्रमादित्य राजा पे जावो, दुनिया भर में भूप है ठावो। पर दुख काटण राजा कहिए, जासो न्याव तुरत ही लइए। पर दुख काटण राजा कहिए, जासो न्याव तुरत ही लइए। इंद्र भगवान केवे के विक्रमादित्य राजा पे जाओ, दुनिया भर में भूप है ठावो। वीर विक्रमादित्य राजा है, उन कने जाओ, दुनिया भर में उन जैसो भलो आदमी नहीं है, वो न्याय करणियो है। पर दुख काटण राजा कहिए, जासो न्याव तुरत ही लइए। यानी वो राजा परायो दुख काटने वालो है, थे जाओ तो थारो न्याव तुरत ही हो जाए। तो के वो रेवे कठे, जणा बतावे, चक्रवर्ती राजा है पंवार, सपरा नदी उजीणी धार। विक्रमादित्य राजा है खरो, जो होसी जो कैसी परो। सब चली के राजा पे आए, सब चली के राजा पे आए, बाहिरी भीतरी बचन सुनाए, बाहर भीतरी बचन सुना, बाहिर भीतर बचन पठाए। ग्रहण कयो तुम न्याव करावो, छोटो बड़ो हमको बतलावो। सुन के नरपति बोल्यो ऐसे, याको न्याव करीजे कैसे, याको न्याव करीजे कैसे। किसको कहूँ बड़ो अरु छोटो, ये तो विधन कीनो है खोटो। किसको कहूँ बड़ो और छोटो, ओ तो विधन बनायो खोटो। भगत और भगवान की। केवे, सब चल के राजा पे आए, बाहिर भीतर वचन पठाए। ग्रहण कियो तुम न्याव करावो, छोटो बड़ो हमको बतलावो। सुन के नरपति बोलियो ऐसे, याको न्याव करीजे कैसे? शनि भगवान केवे के भाई म्हारो न्याव करो। राजा वीर विक्रमादित्य सुणन देख्यो, भाई आंरो न्याव कीकर करो है, नव गिरह है। किसको कहूं बड़ो और छोटो, ये तो विधन बनायो खोटो। अगर आं मूं छोटो किने कह दूं तो ही गिरह, मोटो कह दूं तो ही गिरह। एक बुद्धि होच और कह्यो, तब राजा एक बुद्धि उपाई, तब राजा एक बुद्धि उपाई, धातु वस्तु लावो रे भाई। कंचन रूपो तांबो लावो, कांसी पीतल लोहो बिछावो। शीशो रांगी जस्त ही जानो, नव धातु को नामी बखानो, नव धातु को नामी बखानो। राजा वीर विक्रमा केवे, तब राजा एक बुद्धि उपाई, धातु वस्तु लाओ भाई, के सब धातु वस्तु लेन आओ, नव धातु। हाँ, कंचन रूपो तांबो लाओ, कांसी पीतल लोहा बिछाओ, शीशो रांग जस्त ही जानो, नौ धातु का नाम बखानो। नव धातु मंगा और कह्यो, आदि आसन आन सोने को, आदि आसन आन सोने को करो, सबके हेठे लोहा धरो। के भाई सबाऊं ऊपर तो सोनो राखो और सबाऊं नीचे लोहो राखो। पहले आसन बिछावो पीछे उनको माही बुलावो। नमस्कार नृप कर कर्यो, भयो ऐसे वचन सबन को कयो। राजा नमस्कार करन कह्यो कि भाई, ए आसन नवी बिछा दिया, अब एकूके ने मांय बुलाओ। पहले आसन बिछावो, पीछे उनको माही बुलावो। नमस्कार नृप कर कयो, भयो ऐसो वचन सबन को कयो। तो कांई कहवे, अपने अपने आसन बैठा, छोटा बैठा सभी सूं हेठा। वचन छले रे प्रभु, वचन छले राजा के लागे, जाकी कथा सुनीजो आगे। सबके तले सनेसरी बैठो, ओ तो इनमें अति ही छोटो, ओ तो इनमें अति ही छोटो। कोप सनेसर मन में मान्यो, इन राजा मोए छोटो जान्यो। केवे, अपने अपने आसन बैठा, छोटा बैठा सबसे हेठो। वचन छले राजा को लागा, याकी कथा सुनीजो आगे। सबके तले सनेसर बैठा, ओ तो मन में अति छोटो। के भाई सनेसर ने सबऊं नीचे बैठायो लोवे रे माथे। कोप सनेसर मन में मान्यो, इन राजा मने छोटो जान्यो। अब इनकी और मेरी बात कैसी करूं मैं इनके साथ? कि हमें देखी जाए, राजा मने छोटो मान लियो, शनि भगवान कोप कर लियो। शनि कहे सुन नरपति सुजान, सब में कियो मेरो अपमान। काह जान मोए तले बैठायो, मैं तो सब में सदा सवायो। शनि भगवान केवे, मने तू तले बैठायो, पण मैं इनारे मांय सभा में सवायो हूँ, इनमें सभा में बड़ो हूँ। शनि भगवान आपरा लक्षण बतावे। चंद्र रहे दिन दोय सवा, सूर्य शुक्र बुध मास रहा, मंगल मास डोढ़ ही रहे, गुरु मास 13 ही कहे, राहु केतु उल्टा ही बवे, दोनों मास 18 रहे। ऐसे ग्रह की सब में कहूँ, 7.5 बरस में रहूं। अरे, ये तो थोड़े थोड़े दिन रा है। चंद्र रहे दिन दो ही सवा, सूर्य शुक्र बुध मास रहा, मंगल मास डोढ़ ही रही, गुरु मास 13 ही कही, राहु केतु उल्टा ही बहे, दोनों मास 18 ही रहे। ऐसे ग्रह सभी में कहूँ, 7.5 वर्ष में रहूं मैं, 7.5 बर रो आऊं हपीड़ बोलतो, पगो हमें चोटी तक लेतो ही जाऊं। तो कांई केवे, मास तीसरा परी आऊं, तेसी साढ़े सती भुगताऊं। देखी परखी में सोचो मन में, कौन बड़ो है राजा इनमें। कालो मेलो दे करी भूल, कैसे करूं अब तो को लूलो, कैसे करूं मैं तो को लूलो। भगत और भगवान की। केवे मास 30 रा सिर पर आऊं, तेसी साढ़सती भुगताऊं। देख परकमा सोचो मन में, कौन बड़ा है राजा इनमें। सोच राजा, कालो मैलो देखर भूलो, कैसे करूं अब तो को लूलो। मने तू मैलो देखन भूल गो, छोटो बतायो, पण मैं थने लूलो केड़ो करूं मैं। इतना काम मैं आगे किया, इसी भांत सबको दुख दिया। शनि भगवान केवे, एड़ो ही दुख मैं आगे दिया हूं। मेरी दृष्टि बुरी है राजा, कोपूं जाकूं करूं अखाजा। जिणे माथे कोप कर दूं, बिना तो पैकड़ बोला ही दूं। रघुवर लक्ष्मण से दोहूं भ्राता, तीन लोक के कई है नाता। पारब्रह्म पूर्ण अविनाशी, सकल सृष्टि उनकी है दासी। तिन सों भी मैं टाल्यो नाही, विपत पड़ी अति सब के माही। अरे सोच, म्हारी दृष्टि बुरी है राजा, कोप करूं जरा करूं अखाजा। रघुवर लक्ष्मण से दोहूं भ्राता, तीन लोक के है वो नाता। पारब्रह्म पूर्ण अविनाशी, सकल सृष्टि उनकी है दासी। तिन सों भी मैं टलियो नाही, वांनो भी नहीं टलियो। विपत पड़ी अति सबके माही, वांरे माही विपत नेक दी। पहली दृष्टि पड़ी छह मासा, हुयो राम को तब बनवासा, हुयो राम को तब बनवासा। और कियो हम एक संजोग, सती सीता को कियो रे विहोग रामा, सती रे सीता को कियो विहोग। इतनी विपत्ति राम पे पड़ी, सीता सती को रावण हरी। चढ़ियो सिय सिर कूड़ कलंक, रावण ले आयो निज लंक। चढ़ियो सिया सिर कूड़ कलंक, रावण ले आयो निज लंक। रावण दुष्ट महा अति बली, कूड़ी कपटी कर सीता छली, कूड़ी कपटी करी सीता छली। केवे शनि बाबो, पहली दृष्टि पड़ी छह मासा, हुयो राम को तब बनवासा, और कियो हम एक अंजोग, सती सीता को किया वियोग। इतनी विपत्ति राम पे पड़ी, सती सीता को रावण हरी। चढ़ियो सिय सिर कूड़ कलंक, रावण ले आयो निज लंक। रावण दुष्ट महा अति बली, कूड़ कपट कर सीता छली। और कुंभकर्ण भाई है दूत, इंद्रजीत सों जाको पूत। रावण राज देव को लीनो, अमल आपणो सगलो कीनो। इंद्र अगनि पवन सब देवा, देवा, विधन आदि करें सब सेवा। रावण ने आगे कुंभकर्ण भाई है दूत, इंद्रजीत सों वांको पूत। रावण राज देव को लीनो, अमल आपणो सगलो कर लीनो। देवता रो राज ले लियो, देवता रो राजा बण गो। इंद्र अगन पवन सब देवा, विधना आदि करे सब सेवा। जगत री विधाता लेख लिखणा आली रावण ने घरे बोंटो दलती। बंध्या गृह खाट के पाए, जो चाहे सो नाच नचावे। नवगिरह ढोलिये रे पाये रे बंधियोड़ी ही। शनि बाबा री मोरों माथे ढोलिये रो पग दियोड़ो पागो ऊंधो कर परो। एक दिवस शनि बाबे रे खने गयो रावण और केवे, एक दिवस आए हम पासा, एक दिवस कब, एक दिवस आए हम पासा, पड़ी दृष्टि जब भयो जुनासा, पड़ी दृष्टि जब भयो जुनासा। राम लखन फौजां ले आए, रावण कुल को सबेई खपाए। अनेक काम मैं ऐसा करिया, गुरुदेव सो नाहीं डरिया, गुरुदेव सो नाहीं डरिया। बोलो भगत और भगवान की। केवे एक दिवस आए हम पासा, रावण गयो शनि बाबे रे खने। एक दिवस आए हम पासा, अरे पड़ी दृष्टि जब भयो जुनासा। म्हारी दृष्टि पौणी लंका रो सत्यानाश होणो हरू गो। राम लक्षण फौजां ले आए, रावण कुल को सभी खपाए। अनेक काम मैं ऐसा करिया, गुरुदेव सोई नहीं डरिया। म्हारे गुरुदेव ही नहीं डरियो। सावधान राजा तुम रहना, विपत पड़ेगी तू भी सहना। अब सावधान रेजे, शनेश्वर बाबो केवे वीर विक्रमादित्य राजा ने कि थारे में एड़े दुख पड़ेला। राजा कहे भविष्य जो होई, जो कुछ लिख्यो ईश्वर सो सोई। ता पीछे घर को ही गए, वे तो सब ही हरिसत भये। राजा घरे गयो, सब राणी और खुश हुया मन में। आठ ग्रह ही घरे गया तो सब मन में राजी हुया। शनि भगवान रे लाज लागोड़ी के मने सबऊं छोटो बता दियो। एक शनि जी गयो होन खुसे, मन में भयो बहुत ही गुस्से। कितेक दिन तो सुख से बीते, राजा रहे सदा ही निसीते। साड़ी सती अब नृप को आई, बेखी बात करे छे भाई। राजा विक्रमादित्य रे 7.5 बर रो बाबो आयो पगों थकीनो, तो भाई डोडा बोलणा हरू गा। शनि देव की दृष्टि पड़ी है, राजा की कुछ बुद्धि तो हरी है, राजा की कुछ बुद्धि तो हरी है। शन जी होई सौदागरी आए, अजब तरे का घोड़ा लाए रामा, अजब तरे के घोड़े लाए। बोलो भगत और भगवान की। साड़ी सती अब नृप को आई, बेखी बात करे सब भाई। शनि देव की दृष्टि पड़ी है, राजा की कुछ बुद्धि हरी है। शन जी होई सौदागर आए, अजब तरे का घोड़ा लाए। शनि भगवान सौदागर बण परान आया। कच्छी तुर्की जाति सो है, और अरस देव सबके मन मोहे। देवता रा ही मन मोहे एड़ा घोड़ा। राजा सभा में बात चली है, कारुज आई अति भली। राजा री सभा रे मांय बात चली है कि घोड़ो बहुत धाकड़ आयो है और खरीदो आप। शन जी घोड़ा लेन आया तो राजा रे सभा में वा बात चली। विण टेम में राजा हुकम देवे राणी ने कि तू ही देख, और मोल करा घोड़े रो। हुक्म हुयो साणी तुम जावो, हरष देख के मोल करावो। राणी रे साथ में चाकर नौकर सभी भेळा हुन गया। साणी चाकर सब ही गए, हरष देख के हरिषित भए। वे घोड़े ने देख और अच्छा अच्छा आदमी हा जका बहुत खुश होगा, क्या कहने की बात है। साणी कहे आज तुम रहवो, सबको मोल जू हम सो कहवो। सबां रो मोल है जको हमाने माने कहवो और थे अठे ही रो। सौदागरी कहे मोल है भारी, कहा कहूँ आसंग नहीं थारी। तुम सो मोल करो नहीं परे रामा, राजा बिना तो गरज ना सरे रामा, राजा बिगरी गरज ना सरे रामा। भगत और भगवान की। साणी जी महाराज केवे वाने चाकरों ने, स्याणियों ने कि थे भले ही किता ही देखो, राजा आए तो मोल हुई, नहीं तो थारू मोल करीजे न कोई आज में। साणी देख्यो बात है खरी, तुरत नरप सीसो मालूम करी। तुरत ही राजा री निगे करी है। अच्छा असव नरपति है सारा, एक एक सो अधिकी अपारा। बोले सब घोड़ा अच्छा है, राजा ने जान केवे, एक एक बढ़कर है। जात धणेरी कही न जावे, का कहूँ देख्या ही बन आवे। आप देखो, असल जात है घोड़ा री। तो राजा के घोड़े रे माथे चढ़न देख। चढ़ कर राजा खुद ही गए, हर्ष देख मन हरिषित भए। उनमें एक भंवर सो घोड़ो, पाणी पथ पवन सो जोड़ो। राजा कहे भंवर को लावो, वां परी का सो छीन करावो। केवे चढ़कर राजा तब खुद गए, अश्व देख के मन हर्षत भये, राजी हुयो राजा। उनमें एक भंवर सो घोड़ो, पाणी पथ पवन सो जोड़ो। एक भंवर घोड़ो पाणी पके ज्यूं पके, पवन है ज्यूं। राजा कहे भंवर को लावो, वां पर खासी झीण करावो। राजा उन घोड़े माथे चढ़े तो घोड़ो ले परो कहीं जावे और कहीं गायब हो जावे। चढ़ के राजा फेरण लागो, घोड़ो लेकरी बन में भाग्यो। पवन वेगी राजा को खड़ियो, निजन वन में जायरी पड़ियो। घोड़ो गायब सब ही भयो, राजा देख अचंभे रयो। संगन साथे कोई नहीं बन में, राजा फिरत अकेलो बन में। भटकत भटकत थाक्यो राय, तिरसा मरूं म्हारो जीवड़ो जाय। जितने एक गेवालियो फेंक्यो, इनने उनको आवत देख्यो। आवत देखी गवालियो बोल्यो, क्यों फिरे छे बन में डोल्यो। राजा बोल्यो बचन सुनायो, अपनो आपो सकली छुपायो। राहगीरी में भूल्यो गेलो, राह बता वो बस्ती मेलो। केवे, घोड़ो गायब तब ही भयो, राजा देख अचुंबे रियो। वो घोड़ो लेन राजा ने भागगो वन में। वन में जा परो घोड़ो तो एकदम गायब होगो, क्यों शनि भगवान री मेहरबानी। संगन साथे कोई न वन में, राजा फिरे अकेलो वन में। भटकत भटकत थाक्यो, राय तिरसा मरूं म्हारो जीवड़ो जाय। जितने एक गेवालियो पेख्यो, इनमें उनको आवत देख्यो। एक गेवालियो आवतो देख्यो राजा। आवत देख गेवालियो बोलियो, क्यों फिरे छे रे वन में डोलियो? अठे वन में क्यों डोलियोड़ो फिरे? राजा ने केवे वो गेवाल। राजा बोलियो, वचन सुनायो, अपनो आपो सगल छिपायो। राजा आपरो आपो छिपा दियो, यूं नी कह्यो कि मैं राजा हूं या अठे आईगो। राजा बोले, राहगीर में भूलियो गेलो, के भाई मार्ग पे तो हूं, रस्तो भूलन अठे आईगो। राहगीर में भूलियो गेलो, राह बताओ बस्ती मेलो, मने बस्ती रे हवाले कर दे। पानी पावो तिरसा मरूं और बात मैं पीछे करूं। राजा विक्रमादित्य केवे, पानी पिलाओ तिरसा मरूं, बाद में कोई बात करूं। तब गेवालियो पानी पायो, पानी पीय बहुत सुख छायो। कर सो खोल अंगूठी दीनी, राजी होई गेवालियो लीनी। हाथूं खोल विक्रमादित्य राजा उन गेवालिये ने एक अंगूठी दे दी पानी पीने के, ले भाई, तू म्हारो प्राण बचा दियो, हमें मने गांव रो रस्तो बता दे। गांव शहर को नाम बतायो, साथे होकर राह चलायो। गेवालियो साथे उन मने मार्ग बतायो कि ओ रस्तो ऐसा। चाल्यो आय शहर में बैठो, श्रीपत सा की हाटे बैठो। जो उन शहर रे माए श्रीपति, श्रीपति यानी लक्ष्मी रो पति सा की हाटे बैठो, हाट में बैठो है जा परो न। नगर चंपावती शहर सुधामा, तह भूपाल मनोहर नामा। उठा रो राजा हो भूपाल, मनोहर नाम रो भूपाल रो राजा। इनको देख सा बतलायो, कौन लोग तू कहां से आयो? वो राजा कह रे विक्रमादित्य ने, तू कठा रो और अठे के वास्ते आयो? तो राजा केवे, शहर उजीणी में मैं रहूं, छत्री वंश हमारो कहूं, विक्रम हमारो नाम कहीजे, रोजी कारण यहां रहीजे। के कोई मजूरी वास्ते आयो हूं, मजूरी वे आपरे कने तो दे दो मने। साह कयो तुम यहां ही रेवो, काम काज सो मो सो केवो। के तू अठे ही रे, काम वे तो मने के। और दिना साह की हाटे, थोड़ा घणो नृत्य ही की बाटे। नृत्य ही बांटे। वो राजा हो, वो थोड़ो दानी आदमी हो। दातन झारी इनको देई, उस दिन बिकरी बहुत ही भई। विक्रमादित्य ने राख्यो, उन दिन दुकान रे मांय घणी बिक्री हुई। भागी पुरुष उनी तब जान्यो, निश्चय मन में साही पहचान्यो। वो बाणियो देख्यो के है तो भागी, इने रहणे वहां पर बिक्री हली हुई तो इने अठे ही राखो। कहे सा तुम काम सुधारो, जीमण को मम घरे के पधारो। के म्हारे घरे जीमने वास्ते हाल। किने केवे? विक्रमादित्य राजा ने। तो राजा विक्रमादित्य घरे जीमने वास्ते जावे और कांई शनि बाबो कोडा करे देखो। साथे सा घरे ले साथे सा घरे ले गयो री, माल्या माही पातियो दियो ई, माल्या मायने पातियो दियो। भली भांति तो तैयारी करी, चौकी ऊपरी थाली धरी रामा। जीमत देख्यो अजब तमाशो, नृपति के मने आयो हासो। चंद्रहार खूंटी पर खिले, चित्री मोर को बांको गिले। राजा वीर विक्रमादित्य ने सेठ घरे लेगो। साथे साथ घरे ले गयो। माळिया मांय पांतियो दियो, माळिया रे मांय पांतियो लगायो है। भली भांति तैयारी करी, चौकी ऊपर थाळी धरी, बाजोटिये रे माथे थाळी धरी। जीमत देख्यो अजब तमाशो। वीर विक्रमादित्य उण माळिये रे मांय जीमे है, राजा हो नहीं। जीमत देख्यो अजब तमाशो, नरपति के मन आयो हांसो। इन नरपति रे मन में हंसो आई गयो। कांई के चंद्रहार खूंटी पर खिले। उणे बाई ही राजा रे, उणी बाई रो हार पड़ियो खूंटी रे मांय, जको वो मोर कुरियोड़ो उण जगह, जको मोर गिट रियो बेटो हार। विक्रमादित्य बैठो बैठो देखे, देख बेटी खूंटी हार गिटे है। हमें कांई कहूं, चंद्रहार खूंटी पर खिले, चित्र मोर को वांको गिले। जीमा जूठ्या पूर्ण भया, सा सिरदार मिलो हाटे गया। दोनों मिल परान पाछा दुकान माथे गया है। महलां गई सा की नार, खूंटी नहीं कंचन को हार। उणी सा री लुगाई गई महल में, देखे तो उण खूंटी माथे हार नहीं, क्यों वो हार तो खूंटी गिट गई, पण विक्रमादित्य बैठो बैठो जीमतो देखतो कि बेटी खूंटी गिट रही है हार, अब करूं कांई। बांधी मेली सा की लार, बींको लियो अपनो ही हार। बादशाह री बांदी ने भेजी, बादशाह रे लारे के बुला के लाओ बादशाह ने, के वो जीमणे वास्ते आयो जको हार लेगो अठूं, 9 लाख रो हार। बांदी जाय सा को कही, खूंटी हार कंचन को नाही। के कंचन आळो हार खूंटी माथे तो है ही कोनी। बांदी कहे बींको जो लियो, हम तो अब तुम सो कह दियो। सा कही तुम कांई कियो, हार हमारो चोरी लियो। इन कहो मैं लीनो नहीं, वही देखिए घर के माई। बिजनस लियो नटो तुम कांई, हम तुम दोई और कोई नाई। भगत और भगवान की। सा केवे राजा ने के थू मारो हार ले लियो। वीर विक्रमादित्य केवे मैं आपरो हार नहीं लियो, के थू न मैं दो ही जा, दूजो तो कुण लेवे? बिजनस लियो नटो तुम कांई, अरे हम तुम दोई और कोई नहीं। वृथा कलंक लगायो हमको, मानो नहीं कहां कहूं तुमको। राजा वीर विक्रमादित्य केवे, वृथा कलंक क्यों लगावे, मैं थारो हार नहीं लियो। औगुण कहां तुम्हारो करियो, देखो हार हमारो हरियो। सा केवे के मैं थारे औगुण कांई करियो, एक तो थने मैं नौकर राखियो और एक तू मारी चोरी करी। बहुत भांति से इनको कही, मानी नहीं बात जोर गही। राजा देखियो वीर विक्रमादित्य, अगर मैं कह दूं कि हार खूंटी गिटगी तो ए मानी थोड़ी के काठ री खूंटी, लकड़ी री खूंटी कदी हार गिटती, पण वो तो शनि भगवान लागोड़ो लारे। विक्रमादित्य बोलियो नहीं। जद पांच सात सब भेळा भया, या को पकड़ी रावले गया। रावले ले गया। फौजदार को जाकर कही, हार लियो सो देवे नाई। फौजदार ने जान के, रावले में जान के ओ मारो हार ले लियो, देखो। फौजदार तभी ऐसे कही, हार परो दे रहसी नहीं राम, हार परो दे रहसी नाई। बिना लियो मैं कां सूं लाऊं, कहो जैसी सौगंधी मैं खाऊं। परो दे हार जीव कमी डोले, भलो साह झूठी नहीं बोले। बिना लियो मोहि चोरी आई, खोटी दशा में लोटी खाई। भगत और भगवान की। राजा वीर विक्रमादित्य केवे, बिना लिया मैं कांसे लाऊं, को जैसी सोगन मैं खाऊं। परो हार जीव कमी डोले, परो दे हार। केवे थारो जीव क्यों डोले, हार दे दे। भलो साह झूठ नी बोले, साह कदी झूठ नी बोले हो। बिना लिया मोहे चोरी आई, खोटी दशा में रोटी खाई। एड़ी मारी खोटी दशा आई और मैं उणे घरे रोटी खा ली, इण वास्ते मारे माथे दूनो आई गयो है। जो किया वो कैसे देवे, मार कूट बिन कैसे केवे। केवे के ई हार देवे कोनी ने मारो हाचो राजा ने। वीर विक्रमादित्य राजा हो, पण शनि भगवान लारे लागोड़ो। बारे जाके बहुत डरायो, धुड़की देकर हारी गिरायो। ऊंचो नीचो अति ही लियो, ओ तो बचन एक ही रयो। राजा ने घणो ही ठोक्यो, पण राजा केवे, मैं हार नहीं लियो थारो। तब फौजदार राजा पे गयो, यां को सब वृथा ही कयो। वो तो बिल्कुल बोले ही कोनी के मैं तो हार लियो ही नहीं। राजा कहे रे हारी कुणी है रे, कौन नगरी में चोरी करे। बोलो भगत वत्सल भगवान की। हे हार कुण हरे, कौन नगर में चोरी करे? के भाई इण नगरी रे मांय कोई चोरी करने वालो है नी। मेरे नगर चोर कह लेखा, आसपास चौक कर देखा। मारे नगर रे मांय अठे चोर नहीं आवे। कोतवाल भूपत से कही, चार मिनख छानो रहे नहीं। चोर मिनख छानो ही को रेवे नी। कोतवाल केवे, भलो मिनख दिखे नहीं, दिखे मन माही, मेरी नजर चोर यो नाही। कोतवाल केवे, मारी नजर में तो और चोर तो नहीं है। बहुत भांति चौकस हम कियो, साह कही बिजनस इन लियो। साह कयो जको बिजनस ओ तो नहीं लियो हार। राजन बचन कयो सब खरो, जाओ चोर चौरंगो करो। के इन राजा को चौरंगा कर दो, हाथ पैर काट के रस्ते पे गिरा दो, बोले मैं लियो कोनी हार। कोतवाल दिंगी सो कही, हुक्म हुओ डरो तुम नाई। कोतवाल भंगी ने केवे कि इना हाथ पैर काट दे, हुक्म है दरबार का, डर मत तू। लोग शहर को देखन आवे, भीड़ हुई मार्ग नहीं पावे। पकड़ बांध कर आगे लियो, बारे जाई चौरंगो कियो। राजा वीर विक्रमादित्य रा हाथ पग दोनों काट दिया, चौरंगो करो, रस्ते रे माथे नाख दियो। अब तो भयो पराये सारे, काग कवाला चांचा मारे। वीर विक्रमादित्य रा हाथ पैर काट दिया। भरतरी रो भाई हो राजा वीर विक्रमादित्य। हाथ पग काट और चौरंगो कर रस्ते रे माथे नाख दियो। कागला टोंचो दे देन जावे, चिड़िया खावे, पण बस हुगो, हाथ ही नहीं, पग ही नहीं हिलावे कईं। क्यों? शनि देव री दृष्टि लागोड़ी माथे। मार्ग बे तो रोटी नाके, टूक बटूक तब ही वो चाके। मार्ग बेता ही कोई तो मुंडे माथे रोटी नाके, कोई पेट माथे नाके रोटी। लोग शहर को देखने आवे, सायब लेके पानी पावे। भगवान लेके कुण पानी पावे? अब तो दुखी भयो है भारी, परबस परायो लागे न कारी। परबस परायो कारी कईं लागे। बहुत दिवस भये ही ऐसे रहता, घांची दीठो मार्ग बेता। एक घांची हो, वो मार्ग बेता उने देख लियो, राजा चौरंगो पड़ियो उने। तब घांची के मन में आई, मेरे घर ले जाऊं भाई। वो घांची केवे कि मारे घरे ले जाऊं। और काम तो कुछ नहीं करसी, बैठो मेरे घाणी खड़सी। के और काम नी करी तो मारे घाणी रे माथे बैठो बैठो बळद तो खड़ी, अरे बळदियां ने दुरकारी, ओ ई काम घणो। राजा पे गयो नी। हाथ जोड़ी ने ऐसे कयो, हुक्म होई चौरंगो लाऊं, मेरे घर को अन्न जल खवाऊं। कोतवाल कहे तुम ले जावो, डरो मती तुम सो नहीं लावो। सब पेली अपने घर ही लायो, घणी ऊपर आनी बैठायो। अब तो बैठो घणी घेरे, सब ही जाके सामी घेरे। भगत और भगवान की। केवे तब तेली राजा पे गयो, हाथ जोड़ने ऐसे कयो, राजा कने जा और तेली केवे, हुक्म होई चौरंगो लाऊं, मेरे घर को अन्न जल खवाऊं। कोटवाल के तुम ले जाओ, डरो मती, तुम सो नहीं दावो, थारे माथे कीं दावो नी, थारे घरे ले जा। तब तेली अपने घर लायो, घाणी ऊपर आन बैठायो, घाणी रे माथे लान नाख दियो। अब तो बैठो घाणी फेरे, सभी याके सामे हेरे, सभी देखे उण चौरंगे रे हामी। और राजा वीर विक्रमादित्य घाणी फेरे। राजा ध्यान धरे अब शनि को, चूक परी माथे वो दिन को। फिर शनिदेव याद आयो वीर विक्रमादित्य ने, हाँ, उण दिन मैं कयो को छोटो है, हैंग शनि रा काम है, शनि भगवान काम करियो। शनिदेव की दृष्टि फिरी है, राजा की कुछ दशा गिरी है। शनिदेव री दृष्टि कुछ फिरी है, जणा राजा री दशा कुण की की घरे आवने लागी। एक समय वर्षा ऋतु भारी, ताई समय इन रागी उचारी। एक समय मेह अंधारी रात बरसात आ री है और उण समय वो वीर विक्रमादित्य चौरंगो हुयोड़ो घाणी रे माथे पड़ियो पड़ियो रागणी करी। राजकुमारी मेलां खड़ी, वाके काने आवाज पड़ी रामा, वाके काने आवाज पड़ी। मन भावतियों की फरमावे, ऐसो कौन शहरी में गावे, ऐसो कौन शहरी में गावे। भगत और भगवान की। केवे एक समय वर्षा ऋतु भारी, ताई समय इन राग उचारी, राग उचारी है। राजकुमारी मेलां खड़ी, वाके कान आवाजां पड़ी। उणी राजा री लड़की जको राजा चौरंगो करायो विक्रमादित्य ने, उणी लड़की रात रा ऊभी महल माथे। वा कान में टेर हुणीजी मीठी मीठी। रूंगटा ऊभा हरू हुणा हुया बाई जी रा। मन भावंती यो फरमावे, ऐसो कौन शहर में गावे। हो हो। लड़की के, कांई म्हारे मन री आवाज गावे, एड़ो कुण आयो रे भाई बारलो गावणियो कोई। रागनी सुण और एड़ी प्रसन्न हुई। रागनी सुण प्रसन्न जो भई, बांदी बेग खबर को गई। बांदी ने भेजी के खबर करके आओ, ये कौन गा रहा है, हमारे दिल के जिगर के टुकड़े टुकड़े कर दिया इसने। तब केवे, फिर फिर गली शहर में बूझे, आस पास को ना सूझे। गली गली में फिरे पण कोई दिखे ही नहीं। वो तो घाणी माथे पड़ियो पड़ियो टेर दी, मैं एक मलार टेकी रात। आंख्यां में गिड़का निकले राग सुणतो पाणी, एड़ी राग दी ठंडे मौसम में। भटकत भटकत शहर ढिंढोरे, पहुंची जाई राग के धोरे। वा बांदी राग सुणती सुणती राग रे धोरे धोरे गई है। देख्यो इन घांची के घरे, बैठो राग चौरंगो करे। उण घांची रे घरे देखे तो वो चौरंगो बैठो बैठो गा रियो। वा देख्यो रे, दौड़ी लख कर उन्हीं घरी, बाई जी सो मालम करी। जान बाई जी ने केवे, बाई जी, घांची के घर घाणी खरे, बैठो राग चौरंगो करे। घांची रे घरे घाणी खरणियो एक राग करियो है चौरंगो। ऐसो सुनकर अनशन लियो, पौढ़ रही दातण नहीं कियो। वा लड़की राजा री बाई दातण ही नहीं करियो। नेम ले लियो कि इने पनीजूं तो मैं दातण पाणी करूं, नहीं तो दातण ही नहीं करूं सौरंगे ने। ऐसी एक राग। ईश्वर करसी सो ही करो, मैं ता में वो बर बर्यो। केवे ईश्वर करी ज्यूं हुई, म्हारे तो मन में ओई बर हेरियो। सूती देख सबन ये कह्यो, क्या बाई जी तांको भयो। सभी केवे के बाई जी ओ कोई मन में हूंच्यो, हूप्यो एक राजा रा लड़की। ओ कोई होच्यो राजा री लड़की ऊपरी ने सौरंगे हूँ साधी। दासी बांधी सब ही बतलावे, दातन झारी प्यालो लावे। उठो बाई जी दातन करो, दिन चढ़ियो पैर ही भरो। के रे पैर भर दिन चढ़गो बेटी रा बापों, दातन तो करो हमें। कह कर थाकी सबकी बाणी, नीचे सूती खूंटी ताणी। कह कह न हारगा पण बा तो खूंटी ताण होईगी। के उस रागड़ी वाले के साथ ब्याव करूं, नहीं तो ब्याव ही नहीं करूं। तब दासी रानी सो कही, पोढ़ी बाई जागे नाई। दासी जान बाई जी री माँ ने कह्यो कि आपरे बाई जी जागे नहीं, वे तो हुता है। रानी सुन के तुरत ही आई, आवत बाई तुरती जगाई। माता कहे तू क्यों उनमनी, तेरे चित में चिंता घणी। माँ केवे बेटी इतनी उनमनी क्यों है, थारे दिल रे मांई इतनी चिंता? जो कहूँ वचन होई को, प्यारी तुरती बतावो मोको। जो कहूँ वचन कहो है तोको, प्यारी तुरत बतावो मोको। माँ केवे, कोई भी थने कुण कह्यो, कोई वचन वे तो बता मने, खालड़ी पड़ा लूं। आपने बाई जी कुण कह्यो, आप खूंटी ताण हुईगा। ताकी काटूं जीबड़ी, तो भूस भराऊं खाल, तू क्यों बाई उनमनी, कह दे सारो हाल। ए बाई, तू क्यों उनमनी है? उणी जीभ कटा दूं, उणे खालड़ी रे मांय लूण भरा दूं, तू उनमनी के वास्ते? कुछ नहीं कियो, हुक्म नहीं लोप्यो, मो पे मेरो ईश्वर कोप्यो। बाई केवे, नहीं तो कोई की नहीं कह सकूं, म्हारो भगवान म्हारे माथे कोपगो। कन्या कहे सुनो हो बातां, का कहूँ कुछ कहा नहीं जाता। के थने माँ कांई केवूं, कुछ कह्योड़ो नहीं जावे। जो तुम मुझको जीवत चाहो, जो तुम मुझको जीवत चाहो, तो चौरंगो मोई परणावो, तो चौरंगो मोई परणावो। मात कहे कहाँ ते कही, मैं गढ़पति परणाऊं सही, वांको परण कहाँ होई सोरी, ऐसी बात कहाँ करे भोरी, ऐसी बात कहाँ कहे भोरी। कन्या बोली मधुरी बानी, सोच कहूँ निश्चय करी जानी, सोच कहूँ निश्चय करी जानी। केवे, लड़की केवे, जो तुम मोको जीवत चावो, तो चौरंगो मोई परणावो। ए माँ, मने जीवती राखणी चावे तो मने चौरंगे रे साथ में परणा दे। माता कहे, कहाँ ते कही, मैं गढ़पत परणाऊं सही, थने कोई राजा रे कंवर ने परणाऊं, वो चौरंगे रे हाथे परणीजी तू। माँ केवे, वांको परण कहाँ होई सोरी, उणने परणीजण कोई होरी हुई, उणने हाथ पग ही कोनी। वां को परण कहाँ होय सोरी, ऐसी बात कहाँ करे भोरी, ए भोली, एड़ी बात करे तू। उणने परणीजण कोई खाई। कन्या बोली मधुरी बानी, साच कहूँ निश्चय कर जानी। धीरे बोली, माँ, आछी बात समझ ले, बस मैं तो उणने हीज परणीजूं। मेरो वचन सत्य मैं लखसूं, अन पाणी तब ही मैं भखसूं। ए माँ, टुकड़ो ही नहीं खाऊं। बस, वांने परणीजूं तो रोटी जीमूं, नहीं तो अठे तो कीं हकरो नी लागे। राणी जाई राजा सूं कही, बात कहूँ सो सुणजो सही। राणी जान आपरे पति ने केवे, बात सुणो तो म्हारी। कहा कहूँ कुछ कही नहीं जावे, अन पाणी कंवरी नहीं खावे। प्रभु जी, सांवरिया रे। कंवरी बात जो ऐसी कही, चौरंगा ने परिणे सही। उनकी राग कहीं सुन पाई, कंवरी के चित माई सुहाई। ऐसी बाणी बोलिए, तो मन काया पको औरन को शीतल करे, आपो शीतली हो। राजा कहे गेली भई बाई, अकल गई है दुखों भाई, अकल गई है देखो भाई। राजा कहे कन्या समझावो, खुशी होई रहो साथ मत लावो। भगवान की। केवे, कहा कहूँ कुछ कही न जाई, अन पाणी कंवरी नहीं खाई। हे राजा साहब, बाई जी तो रोटी नहीं खावे। कंवरी बात जो ऐसी कही, चौरंगा ने परणू सही, के मैं तो चौरंगे ने परणीजूं। क्यों? चौरंगे ने देखियो बाई जी? राजा केवे के नहीं। तो उनकी राग कहीं सुन पाई, कंवरी के चित मांय सुहाई। उणी कठी रागणी हुण ली, जको बाई जी तो गेला हो ही गया। राजा कहे गेली भई बाई, अकल गई देखो रे भाई। इणी बाई री अकल गई, एक राजा री लड़की उण में चौरंगे रे परणीजी। राजा कहे कन्या समझाओ, खुशी रहो, सोच मत लाओ, खुश रहो बेटी, होच मत ला, थने अच्छी जगह परणाऊं। ऐसी मन में तू क्यों आणे, तोकूं ब्याऊं बड़े घराणे, इतनी मन में नीच क्यों बात लावे, थने बड़े घराणे परणाऊं। देख देख की खबर मनाऊं, देश देश की खबर मंगाऊं, जोड़ पेड़ को तो ही परणाऊं, थारे जोड़े भरतार लाऊं, अच्छो लड़को ढूंढ लाऊं। वो चौरंगो है, तू राजा री लड़की, थारे आपां रे विने जोड़ी नहीं। तो लड़की काई केवे, कन्या कहे कहो नहीं करूं, बहुत करो तो जीभा मरूं। के घणो की नहीं अटी उटी बुलाओ तो मैं मर जाऊं, मारे दूजे राजा में खाणो कोनी। बस जिण दिन जन्म लियो प्रीत पुराणी कारणे, अरे बाला भूल गयो जोगण कर गयो जेठवा। तो कहणे रो मतलब जीभड़ लिया इमरत बसे भाई, इमरत एक ऐसी चीज है। राजा कहे तो है क्या सूझी, जात पात की खबरी ना बूझी। राजा केवे, बाई, तने कांई हूजियो? जात पांत ही को पूछी नी। तू कन्या है कुल की खोटी, लोक लाज में मन में नहीं मोटी। राजा राणी बहुत कही, हठ पकड़ी तो ऐस माने नहीं। हठ पकड़ लियो, लड़की माने नहीं। कन्या के बात मैं कही, प्राण तजूं के कैस्यूं सही, प्राण तजूं पण कहूं तो सही। कोप होई तब नृप यूं कही, इनके भाग्य लिख्यो सो सही। इने भाग में लिख्योड़ो जो कोई सही। बाप केवे, आ नी माने जणा कांई करां? फिर केवे, राजा कहे घांची को लावो, चौरंगा ने थे परणावो। घांची ने लेन आवो हाथे, चौरंगे ने हाथे लावो, परणावो। घांची आई सलामी करी, राजा वचन कह्यो उसी घड़ी। राजा वचन कह्यो घांची हथियार। तेरे घर चौरंगो जवरी, जवरी नाम रख दियो। तेरे घर चौरंगो जवरी, ताको ब्याऊं मेरी कंवरी। के थारे घरे जो चौरंगो घाणी खड़े है, उने म्हारी लड़की परणाऊं। गंगो अर्ज करे है ऐसी, हम तुम राजा निश्चय कैसी। गंगो घांची हो वो कहे के थारे न म्हारे निश्चय केड़ी वे, मैं तो एक घाणी फेरणी हूँ। आप राजा, तुम राजा हम रैत तुम्हारी, कैसे करूं ब्याव की थारी। राजा कहे मति ना डरे, लेख लिख्यो सो कैसे टरे। के डर मती भाई, जिनो लेख लिख्योड़ो वो टले नहीं। फेर कही तुमरो क्या सारो, हम तुम कहते काम सुधारो। तब तेली अपने घर गयो, मन में सोच बहुत ही भयो। तेली जाई तैयारी करी, बींद स्वारथ वाही घड़ी। हमें उठे बींद हवारतो कांई टेम लागे, बिचले बिचले डनलोप रे कपड़ा पहरा, चारूं मेर तो फरदा उड़ियोड़ा। तब राजा पंडित कहे टेरो, सावो देख्यो अति नहीं नेरो। के भाई हटके नेड़ो ही जावो देख। पंडित तेड़ तैयारी करी, पंडित तेड़ तैयारी करी, लगी चटपटी उसी घड़ी। आला लीला बांस कटाया, तोरण थंब तुरत कटवाया। अब बाई जी रे फेरो लागणो हरू हो ये गयो। अब राजा के मंगल गावे, चौरंगा तो तोरण आवे। चौरंगे ने लेन तोरण माथे आया। तोरंग मार चंवरी में बैठा, करियो हथलेवो बीनणी सेठो। अब हथलेवो क्यों जोड़े, हाथ नहीं पग नहीं। करी मिसकरी तब ही भोजाई, निका जोड़त हथलेवो बाई। के हथलेवो जोड़ो। भोजाई बोली के चौरंगे ने परणीजूं, परणीज। परछाया पाछे महलां गया, मुख सेले करी पोढ़ां गया। सुकून ले और पोढ़ गया। परण्या पछे महल में जाओ, सुकून जान पोढ़ गया, सूई गया। अब शनीश्वर सपने आयो, दुख सुख राजा कैसे पायो। शनीश्वर भगवान सपने में आयो विक्रमादित्य राजा कने, के राजा, केड़ो सुख दुख पायो? जणा केवे हाथ जोड़कर ऐसे कह्यो, दुख संकट तो सब ही सह्यो। शनि कहे मांग तो ही टूटो, मेरो बिचन फरे नहीं पूठो। के मांग राजा, क्या मांगता है? राजा कहे वचन मोई दीजो, मनवांछित कार्य सब कीजो। शनि जी कहे वचन मन खरो, मनवांछित कार्य सब सरो। हाथ पांव तुरत ही दीने, राजा उठ कदम सो लाने। राजा रे हाथ पांव शनि भगवान री तरह पाछा आया। राजा एक अर्ज जब करी, सुनो शनि जी बात खरी, मोकूं दुख दीनो अति, अति ही मिनख देह को दीनो मति। मने दुख दियो जितो भले कोई मिनख ने दीजे मत। शनि जी कहे मर्त्य तुम कही, सत्य ही तुम कही, बात तुम्हारी मानी सही। मेरी अर्ज कथा ये कैसी, ता घर शनि कभी नहीं रहसी। शनि धार मोही जो धावे, दुख संकट कभू नहीं पावे। चिट्ठी चून नित्य मुख देवे, मनवांछित कार्य कर लेवे। यानी कीड़ी नंगरो सीवे, कीड़ी नंगरो सींचे, जिने घर में कोई तरह रो दुख नहीं आवे, वो मनवांछित फल पावे। ऐसे कहे शनि धाम पधारे, राजा के सब काज सुधारे। इतो कहन शनि बाबू रवाने। बोलो शनि भगवान की। राजा सूतो तिरिया साथ, डाल्यो बांके गल में हाथ। पहला तो चौरंगो, बाद में गले रे हाथ लगायो बाई ने। तिरिया जागी देख्यो हाल, अही अचुंबो पूछी बात। बात पूछी है बाई रानी। राजा कहे सुनूं हूँ नारी, कही हकीकत पिछली सारी। और कहूँ क्या तोकूं घणी, नगर उजीणी को हूँ धणी। ओ घणी, नगर उजीणी को हूँ धणी। के घणी काई कहूँ, उजूणी का राजा हूँ मैं, वीर विक्रमादित्य। रानी, राजा कहे सुनूं हूँ नारी, कही हकीकत पिछली सारी। और कहूँ क्या तोकूं घणी, नगर उजीणी को हूँ धणी। के घणी काई कहूँ, उजूणी का राजा हूँ मैं, वीर विक्रमादित्य। पण शनि भगवान री कृपा हूं आ हालत होगी। राजा कहे खुशी तुम रहो, या वृतांत सकल से कहो। के आ बात हेंगों ने को। ऐसी सुनकर राजी भई, फिक्र चिंता सब ही गई। भ्रात भया फजर ही उठ्यो, शनि देव राजा पर टूटो। अरे महलां उतरी नीचे आयो, सब सो जाकर शीश निवायो। राजा लोक अचूंबे रयो, मिनख नहीं ओ देवता सही। जितने बाई नीचे तो आई, सब ही याको पूछन धाई। आकर बैठी कुणा रे माई, शर्मा मरती बोले नाई। सखा सायनी पहलो गयो, सब ही पति को व्रता सी गयो। सब ही कयो भागी तोई भारी, मनसा पूरण इसी बारी थारी। बाहर जाई राजा सो मिलियो, उर सो लारयो अति ही झिलियो। राजा अपने पास बिठायो, हाथ पाँव को कैसे आयो। हाथ जोड़ी के ऐसे कही, सुन जो बात हमारी सही। शनि देव को कोप भयो हो, मोको इतनो दुखी तो दियो रे। भगत और भगवान की। राजा बुला नीचे वीर विक्रमादित्य ने उण लड़की रो पिता और पूछ्यो कि आपरे हाथ पांव कीकर आया? के सा, शनि देव री मर्जी हुई जना म्हां में आ काम हुयो। शन जी कीनी माया, हाथ पाव फौरन ही आया। शनि भगवान री पाछी माया फैली तो हाथ पाव सब आयग्या। राजा सुण अचंभे रह्यो, इन अपनो वरता ही कह्यो। फेर कही, सुनिए महाराजा, नगर उज्जैनी को हूँ मैं राजा। ऊपर लेर बराबर बैठो, आप कहे मैं बैठूं हेठो। राजा कहवे मैं हेठो बैठूं ना आप कंवर साहब ऊपर बैठो। क्यों, वीर विक्रमादित्य राजा हो। अरस परस मनुहार करे, हित चित की उर माही धरे। राजा लोक में राजी भयो, याको सब वृतात कयो, बात सबां ने बताई। राजा राणी हर्षित भया, सर्व बात का आनंद थया। राजा राणी सबे बखाने, बाई ब्याई बड़े घराने, करे उछाव बहुत दिल छाजे, आगे पीछे नौबत बाजे। अब तो बात शहर में छाई, राजा कीनो चोर जमाई। बाहर के ऐसे बतलाया, हाथ पाव कहाँ से आया? के इने हाथ पाव कीकर आया, तू चोर ने जमाई बणा लियो, थारे घरे गांव रा बोलिया। के थे भळे कहो मैं न्याव करां। फिर कहो बावर के कैसे बतलाया, हाथ पाव कहाँ से आया? ऐसी बात शाह सुण पाई, मन में डरियो बहुत ही भाई। वो शाह हो जको बात सुणी, जकने घरे रोटी जीमियो वीर विक्रमादित्य, उणे कारण बिना हाथ पग कटाया, क्यों बा काठ री खूंटी हार गिट गई। शाह कहवे, अब कहाँ कहीजे, इण नगरी में नहीं तो रीजे वो। शाह बोलियो कि इण नगरी में नहीं नो, राजा मार दे। जायर कही सीख मोई दीजे, घर दुकान की कूंची लीजे। वो शाह जा परो न केवे, मने सीख दे दो आ दुकान री कूंची। राजा कहे, भला क्यों जाओ, का दुख सो मोई बताओ, के थारे काई दुख है बता तो सही। शाह केवे, शाह कबीलो भेलो भयो, सभी मिल रावले गयो। शाह कबीलो हैंग भेळा ऊपर आन रावले में गया, जान केवे, हाल हकीकत सभी बरणियो, राजा भयो आपके परणियो। के राजा तो आपरी लड़की परणीज गो तो। शाह हकीकत पिछली कही, अबे हमारो रेवो नहीं। के हमें म्हारो रहणो काम ही कोनी, तू तो चोर ने थारे जमाई बणा लियो, मने तो मार दे। हाँ, पाबंदी सूं कह कर जाऊं, अबे रहूं ता मैं दुख पाऊं। राजा कहे उन्हीं पे जाओ, वहां पे गुनो माफ कराओ। राजा कहो सोई उन काया किया, हुक्म जाय शीश धर लिया। उन पे जायर नाड़ निवाई, जे बैठा था राजा जवाई। जा परो और वो शाह हो जको वीर विक्रमादित्य पगां पड़ियो के मने माफ कर दो। शाह कहे खून मैं कीनो, झूठो कलंक तुम्हें जो दीनो। शाह कहे मोई गर्दन मारो, नहीं तो दीजे देश निकालो। के या वो शाह बोलियो, या तो मारी घांटी काट दो, या मने देश निकालो दे दो। हाथ जोड़ के सामो खड़ो, शाह कहे तोई ताफो जड़ो, मने तोफा जड़ो न भले की करो। तो राजा कांई केवे, वीर विक्रमादित्य। राजा कहे दोष तुम नाई, मो पे पड़ी शनि की छाई। कोप शनि को मुझ पर छायो, इतनो दुख जब ही मैं पायो। अब तो मेरो संगत गयो, कैसे थो अरु कैसे भयो। राजी रहो, डर मति राखो, काम काज सो हमको भाखो। हाथ जोड़ कर साही कही, हाथ जोड़ कर साही कही, हमको नहीं छो आवे नाई। मन मेरो जब ही रहे धीमो, मेरे घर मिजमानी कर जीमो। राजा कहे खर्च अति भारी, तुम राजी तो करो तैयारी। हुक्म बजाई साही घरी गयो, मन में बहुत खुशहाली भयो। भगत और भगवान की जय। सा केवे के मारो सिर काट लो, विक्रमादित्य केवे नहीं। मारे शनि भगवान री मेहरबानी ही और मारे में दुख पड़नो, थारी कांई गलती है? के नहीं, नहीं, जद मैं नी मानूं, एक बार मारे घरे पाछा आन आप जीमो। जद विक्रमादित्य केवे, हमें खर्चो घणो पड़ी। के छो पड़तो, एक बार मारे घरे हाल परान जीम लो थे। उण टेम में कांई तो जीमने वास्ते जावे और कांई बात बण जावे। जीमण की अभी करी रे तैयारी, जिनस बणाई अति सारी। साहा कहे अब बेग पधारो, साथ पधारो सब सिरदारो। तब राजा सा के गयो, उन्हीं ठौर पातियो दियो। और राजा सभी सिरदारां ने साथ में लेन देवे उन्हीं सा रे घरे जीमने वास्ते। तो पहला बिण खूंटी रे नीचे बैठो, बाद में उन्हीं खूंटी रे नीचे बड़े थाल लगायो। वा चंदन चौकी आके करी, रूपा की सब थाली धरी। साजी हाथ बुलावो हित सो, जिनस परूसे अपने चित्त सो, अपने जिन चित्त मांय सामान धरणो हरू करियो, थाल रे मांय भोजन कांई कांई देखो, किता भोजन रखिया। अरे लाडू घेवर पेड़ा चोखा, खुरमा बणिया अति रे अनोखा। और जलेबी पुड़िया पेठा, अरे शंकर पेड़ा अति ही मीठा। मुरकी और हस में ही जान, बेरी कचोरी अति पकवान। बर्फी और अकबरी सान, घेवर सबई सरस बखान। और इंद्रसा मीठा घणा, रुच रुच जीमे सबई जणा। खीर खूब ही मीठा पुआ, सरस सिवाले डोठवा हुआ। अरे मीठी गूंजा फिणी जोर, मोतीचूर मगदी है और, बणियो चूरमो अति ही घणो। अरे बुरो मिसरी बहुती तणो, सीरो लुच ही चावल दाल, राम खीचड़ी बहुत ही रसाल, राम खीचड़ी बहुत सिसाल। मनोगाली आगे। अरे लपसी और तैयारी करी, हाँ, लपसी और तैयारी कीवी, मांग मांग सब जिनसां लीवी। खीर खूब है बुरो माई, अरे सिकरण बिना रहे है नाई। गिरी छोहण मेवा तणा दाख। चिरौंजी बहु विधि घणाई बखाण। पिस्ता आदि बनी तरकारी, सुंदर सरस बनी है सारी। हाँ, खटरस के सब भजन करे, सब ही आन थाल में धरे। अधिक असाणो, अधिक असाणो अति ही लावे, सब ही रुच रुचि भोजन पावे। अरे केर करेली पापड़ बड़ी। देखो, कांई कांई भोजन परुस्या है, लाडू घेवर पेड़ा चोखा, खुरमा बण्या अति अनोखा, और जलेबी पुड़िया पेठा, शक्कर पेड़ा अति ही मीठा, मुरकी और हमामी जाण, बणी कचोरी अति पकवान, बर्फी और अकबरी साण, घेवर सब में सरस बखाण, और इंदरसा मीठा घणा, रुचु जीमे सभी जणा, खीर खूब है मीठा पुआ, सरस सिलवा, डोवड़ा डुआ, वाह, मीठी गूंजा फीणी जोर, मोती चूर मगध है और। बणियो चूरमो अति घणो, चूरा मिश्री बहुती तणो। सीरो लूची चावल दाल, राम खीचड़ी बहुत रसाल, मलूकदास जीमी खीचड़ी वेड़ी। लपसी और तैयारी कीवी, मांग मांग सब जिनसा दीवी। खीर खूब है बूरो माही, सिरकण बिना सरे है नाही। गिरी छोरा मेवा तणा दाख, चिरंजी बहु घणी है दाख। अब के पिस्ता आदि बनी तरकारी, सुंदर सरस बनी है सारी। खटरस के सब व्यंजन करे, सब ही आन थाल में धरे। अधिक अथाणो अति लावे, सब ही रुच रुच भोजन पावे। तो हमें साग केणो केणो बणायो, देखो। ये तो जीवण जीवण ही है। केर करेली पापड़ बड़ी, केर करेली पापड़ बड़ी, अपने हाथ साई जी धरी, और जिनस को छे नहीं पार, साग सलूना अति ही अपार, जीमे जठे अति ही जोर, निंगलियो हार अंगूली मोर। राजा कहे सुनो हो नार, मांड्यो मोर ऊंगले हार। राजा कहे सुनो नो नार, चित्रवो मोर उगल बेहार। चित्र मोर भीत पे पेचो, सभी हार उगलता देख्यो। तुम तो कीनो हमको चोरी, फिरी दशा तब उगिले मोर। हम तो राचो तुम सो छानो, सभी कही तो कैसे मानो। सभी कही धन्य महाराजा, तुम सम सत्यवादी नहीं राजा। जिमसा छटा चलू को करायो, दौड़ सहाजा पूछन धायो। लूंग इलायची पान सुपारी, निज करी कछु मेरी सो सारी। साहा कहे एक अर्ज सुनीजे, मेरी बेटी आप परणीजे। राजा बचन कहती ऐसे, तेरी बेटी परणू मैं कैसे? साहा कहे मोई राजी राखो, मेरी बेटी को दासी राखो। तब राजा साहा के परणियो, पूर्व रीत सब ही बरणियो। वो साहा केवे, आप मने परणी जाओ, मारे घरे मारे बेटी है, उणरे साथ में ब्याव करो। और वे बैठा सब जना जीम रिया है, उण टेम में वा हागी खूंटी पाछो हार उगल रही है। राजा वीर विक्रमादित्य के देखो, मने थे चोर बणायो, पण वा खूंटी हार पाछो उगाल रही है। देखियो सब यहाँ वाकई में सही बात। वीर विक्रमादित्य के मैं कह देतो कि मैं थारो हार नहीं लियो तो थे कहता खूंटी गिटगी। मैं कह देतो खूंटी गिटगी पण थे मानता नहीं, पण आज वो हागी। जणा एक लड़की परणा दी वो हिसाब। वो वीर विक्रमादित्य हाथी रे माथे चढ़, फौज, रथ, घोड़ा, पालकियों, दासी दासियों ने ले और पाछो आपरे उज्जैन नगरी आवे है और कई बात बण जावे। कायत नाथू भावकुल नगर नागपुरवास, शनि देव ध्यावे सनही को, पूरे मन की आस। कायस्थ इसका कथनी कारक जो इस कथा को बनाई है, कायस्थ नाथू भावकुल, भावकुल का नाथू नाम था, नगर नागपुर वास, नागपुर का रहने वाला। निसदिन ध्यावे शनि को, पूरे मन की आस। शनि भगवान री नित सेवा करे। जोरावर मल नाम है हुकम राजसुत जाण, काको जीवणदास है ताकी गोद बखाण। उमर वर्ष 32 को ग्रंथ कियो कविराज, फलदायक शुभ सन को पढ़न सुनन के काज। शनि कथा ये सुने से पढ़े सुने नर नार, अष्ट सिद्धि ताको मिले निश्चय चित्त में धार। सुने सुनावे शनि कथा गावे जो चित लाय, सत्य वचन भाखे सदा तो ताको संकट ही जाय। मैं निज मति सम यह कथा कही सकल विस्तार, भूल चूक जो होय सो लीजो कवि सुधार। जाकी तोही वर्णन करी तामें झूठन मूर, विक्रम नृप इतिहास की भई कथा भरपूर। समत पुराण 20 है, समत पुराण 20 है, ता पर वेद बखान। सोमवार सुद पंचमी तो ज्येष्ठ मास की जान। बोलो शनि भगवान की। गुरु से कीजे बंदगी, कोटि कोटि प्रणाम। कीर्तन जाणे बरंग का, गुरु कर ले आप समान। देव, संत, सभी अतिथि को दान पुण्य करना, देवता की पूजन करना, ये इंसान का, गृहस्थी का धर्म है। और जो ये मैं कथा मेरी टूटी फूटी आपके सामने पेश की है, इसमें अगर कोई गलती हो तो बच्चा समझ के क्षमा कर देना। इस कथा ने गाई या सुनाई वो आपके सामने छोटा सा रामनिवास राव, और ढोलक पे साथ दिया है पूनम चंद जी, हर कैसेट में सुनते हैं आप, और जींझ बजा रहे हैं अपने पप्पू है एक छोटा सा, और ओंकारा देवण आळा है ओम जी सुतार, और आप तक आवाज पहुंचाने वाला रामनिवास music centre, Residency road, Bombay मोटर, जोधपुर। मिलने का पता है कैसी रहे। ये ली आयोड़े ये साधो रा लीजो वारणा जी। ये ली भाई आयोड़े साधो रा लीजो वारणा जी। जासे बधे तुम्हारो मान, जासे बधे तुम्हारो मान, ओ मान म्हारी ये लिए आयोड़े, ये साधो रा लीजो वारणा जी। ये ली म्हारी आयोड़े साधो रा लीजो वारणा जी। अरे नुगरे मानुषियां री संगत मती करो जी। ये ली नुगरे मानुष री संगत मती करो जी। अरे जाने देख्यां लागे पाप, अरे पाप म्हारी ये लिए आयोड़े, ये साधो रा लीजो वारणा जी। ये ली म्हारी आयोड़े संतो रा लीजो वारणा जी। जासे बधे तुम्हारो मान, जासे बधे तुम्हारो मान, ओ मान म्हारी ये लिए आयोड़े, ये साधो रा लीजो वारणा जी। ये ली म्हारी आयोड़े संतो रा लीजो वारणा जी। ये ली सुगरे मानुषियां री संगत भल करो जी। ये ली सुगरे मानुष री संगत भले करो जी। जासे बढ़े तुम्हारो मान, जासे बढ़े तुम्हारो मान। ए मान म्हारी हेली ए आयोड़े, ओ साधो रा लीजो वारणा। जी, हेली म्हारी आयोड़े, संतो रा लीजो वारणा जी। जासे बढ़े तुम्हारो मान म्हारी हेली ए आयोड़े, साधो रा लीजो वारणा जी। हेली म्हारी आयोड़े, संतो रा लीजो वारणा जी। अरे हेली सूरा रे आगे कायर काई करे जी, हेली सूरा रे आगे कायर काई करे जी। देख तड़ो भगी जाय, ए भग जाय म्हारी हेली ए आयोड़े, ए साधो रा लीजो वारणा जी। हेली आयोड़े, संतो रा लीजो वारणा जी। जासे बढ़े तुम्हारो मान, जासे बढ़े तुम्हारो मान। ओ मान म्हारी हेली ए आयोड़े, साधो रा लीजो वारणा जी। हेली आयोड़े, संतो रा लीजो वारणा जी। हेली काई रे, ए नाडू न्यारो नावणो जी। हेली आई, काई नाडू न्यारो नावणो जी। अरे जामे पड़ियो समंद रा तीर, अरे पड़ियो समंद रा तीर। ओ तीर म्हारी हेली ए आयोड़े, साधो।